ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन पहली रेडियो वार्ता लोकवाणी कार्यक्रम के जरिया ले प्रदेश के जनता ले रूबरू होइन। ओमन किहिन कि गंवई गांव के हालत ह बदले, एखर बर कई ठिन उपाय ऊपर काम करे बर पड़ही। ओमन बतइन कि खेती ह भुइयां म सुधार के संगे गंवई मन म पशुधन के रद्दा ले अवइया आमदनी बाढ़य, सिंचाई अउ निस्तारी बर पानी के स्थायी व्यवस्था होवय, एखर बर नरवा, गरवा, घुरवा अउ बारी ला संस्थागत रूप ले विकसित करे के निर्णय ले गे हे। ए लोकवाणी कार्यक्रम ला आज बिहनिया बेरा प्रदेश के सबो आकाशवाणी केंद्र ले एके संघरा प्रसारित करे गिस। मुख्यमंत्री ह लोकवाणी म बतइन कि विज्ञान अउ तकनीकी के मदद ले राज्य सरकार ह 1000 नरवा ला फेर ले बनाए के योजना राखे हे। संगे बरसाती पानी ला सकेले खातिर नान्हे अउ बड़का स्ट्रक्चर बनाए जाही। कि हमारे यहाँ 44% जंगल है, तो हमन ला कोई पर्यावरण के या वन अधिनियम के कोई उल्लंघन भी नहीं करना है हमन ला। और वो स्ट्रक्चर खड़ा करबो, छोटे बड़े स्ट्रक्चर खड़ा करबो, ताकि हमर सतह में भी जल रहे, जमीन में भी नमी रहे और भूमिगत जल भी हमर पुनर्भरण हो सके। ओकर से फायदा ये रही कि पर्यावरण में सुधार होही। तो ये वाटर रिचार्जिंग करबो तो ओकर से 12 महीना किसान ला पानी मिलही, उद्योग ला पानी मिलही, निस्तार और पेयजल बर पानी मिलही। ये हमर नरवा योजना। मुख्यमंत्री ह बतइन कि प्रदेश म भरपूर बिजली हवय। ओमन बतइन कि 316 नवा उपकेंद्र बनाए के काम चालू करे गे रिहिस, जेमा ले 280 ठिन उपकेंद्र के काम पूरा हो गे हे। उहें, राज्य सरकार ह किसान मन ला मुफत बिजली दे के योजना चालू राखे गे हे, जेखर फायदा करीबन 5 लाख किसान मन ला मिलत हे। कमजोर मानसून के सवाल ऊपर मुख्यमंत्री ह किहिन कि अल्प वर्षा यानी खंड वर्षा वाले जगह म कमती बेरा अउ कमती पानी म पाकने वाला बीजहा दे जावत हे। बड़का कांग्रेस नेत्री सोनिया गांधी ला पार्टी के अंतरिम अध्यक्ष बनाए गे हे। कांग्रेस कार्य समिति के काली रतिहा नई दिल्ली म होए बैठका म सोनिया गांधी ला अंतरिम अध्यक्ष बनाए के प्रस्ताव समेत कुल तीन ठिन प्रस्ताव बर मंजूरी दे गिस। कांग्रेस प्रवक्ता रणदीप सिंह सुरजेवाला ह बतइन कि नवा पगरइत यानी अध्यक्ष के चुनई तक सोनिया गांधी ह ए पद म रइही। सुकमा जिला म तीन झिन इनामी समेत सात झिन माओवादी मन ह पुलिस के आगू म आत्मसमर्पण करे हे। एमा ले एक झिन प्लाटून सदस्य ऊपर 2 लाख रुपया अउ दू झिन माओवादी मन ऊपर 1-1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। फेर ए माओवादी मन के बताए जानबा के मुताबिक पुलिस ह छापा मार के 35 किलो जिलेटिन राड बरामद करे हे। एती दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल मन एक झिन माओवादी ला गिरफ्तार करे हे। मिले जानकारी मुताबिक कुआंकोंडा इलाका म केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ अउ जिला पुलिस बल के संघरा टीम ह सर्चिंग बर निकले रिहिस, तभे इहां के साप्ताहिक बाजार म घेराबंदी करके ए माओवादी ला गिरफ्तार करे गिस। छत्तीसगढ़ के पहली माईलोगिन सांसद मिनी माता के आज पुण्यतिथि हरय। ए मौका म राज्यपाल अनुसुईया उइके ह ओमन ल श्रद्धांजलि देवत किहिन कि मिनी माता ह दलित अउ शोषित मन के कल्याण बर सुग्घर काम करे रिहिन। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो मिनी माता के पुण्यतिथि म श्रद्धांजलि दीन हे। ए मौका म ओमन किहिन कि मिनी माता ल दलित अउ नारी परानी मन ल आगू बढ़ाए बर करे गे काम खातिर हर हमेशा सुरता करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि प्रदेश म अनुसूचित जाति मन ल उंखर जनसंख्या के अनुपात म आरक्षण दे के व्यवस्था करे जाही। मुख्यमंत्री ह प्रदेश के पहली महिला सांसद मिनी माता के पुण्यतिथि मौका म रईपुर म होवत एक ठिन समारोह म किहिन कि अनुसूचित जाति के मांग ल पूरा करे के प्रयास हर हाल म करे जाही। ए मौका म ओमन राज्य म मिनी माता के सुरता म 11 ठिन कन्या आश्रम खोले के मांग ल अवइया बजट म शामिल करे बर आश्वासन दीन। उहें, मुख्यमंत्री ह सतनाम पंथ के आरो देवइया बाबा गुरु घासीदास के जन्मभूमि अउ तपोभूमि गिरौदपुरी धाम ल उंखर गरिमा मुताबिक बनाए बर सहयोग के घोषणा करीन। राजधानी रईपुर म आज मानव श्रृंखला बना के करीबन 15 किलोमीटर लंबा राष्ट्रीय झंडा तिरंगा फहराए गीस। एमा प्रदेश के 1000 ले जादा झिन मनखे मन अपन सहभागिता दीन। ए झंडा ला रईपुर के आमापारा ले पंडित रविशंकर शुक्ला विश्वविद्यालय तक ले लामी लाम फहरा के एक ठिन नवा विश्व कीर्तिमान घलो बनाए गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए मौका म शहीद मन के परिवार वाले ला साल, श्रीफल अउ चिन्हारी दे के सम्मानित करीन। रायगढ़ जिला म एटीएम ले 26.5 लाख रुपया ले जादा के चोरी करइया आठ झिन आरोपी ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। उहें, एखर मन तीर ले पुलिस ह 7,76,000 रुपया ला जब्ती करे हे। इहां ए बता दन कि बीते 8 अगस्त के रतिहा बेरा केंद्रीय विद्यालय सर्किट हाउस तीर के एटीएम म ए चोरी होए रिहिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।